अस्सलामुअलैकुम नाज़रीन, धरती टीवी में भली कार मां आया मंजर अजीज सब खां पहिरियां शामिल कंदासीं हिन वक्त जूं हेडलाइंस। पीडीएम सुप्रीम कोर्ट जो फैसलो रद्द कर छड़ियो। अवामी राब्ता मुहिम हलाइण जो फैसलो। पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट जो इलेक्शन कमीशन का पीटीआई जो फॉरेन फंडिंग केस जो तुर्त फैसलो बुधाइण जो मुतालबो। मौलाना फजलुर रहमान पीपल्स पार्टी ए अवामी नेशनल पार्टी के पीडीएम में वापस शामिल थियण जी दावत ॾेई छॾी। अॻूणे वज़ीर आज़म नवाज शरीफ चयो आहे त लाडले जो 4 सालन जो गंद मथन विधो वियो। हू पहिरें ॾींहं खां हुकूमत में अचण जो मुखालिफ़ हो, रुगो मुल्क बचाइण लाइ हुकूमत में अचण जी हामी भरी हुई। हुकूमत जो फॉरेन फंडिंग केस जो फैसलो तुर्त बुधाइण जो मुतालबो। फॉरेन फंडिंग केस जो फैसलो बुधाइण में देर समझ खां ॿाहिरि आहे। केस जो फैसलो महफूज आहे। इलेक्शन कमीशन के फैसलो बुधाइण में कहिड़ी रंडक आहे। केस में 70 करोड़ डॉलर का वधिक रक़म जी ख़बर पई आहे। घरू वज़ीर राणा सनाउल्लाह जी प्रेस कॉन्फ्रेंस चयाई साबित थी चुको आहे त पीटीआई के 350 गैर मुल्की माण्हुनि ऐं कंपनियुनि फंडिंग कई। पीटीआई उन केस मां बचण लाइ 9 दरख़्वास्तूं दाख़िल कयूं आहिनि। पीटीआई जे समूरन आलमी गुजन अकाउंट जो रिकॉर्ड अवाम आॾो आंदो वञे। मुस्लिम लीग नून जी नायब सदर मरियम नवाज जो मुतालबो। ट्वीट बयान में मरियम नवाज चयो आहे त इलेक्शन कमीशन में कूड़ा सर्टिफिकेट जमा कराईंदड़ इमरान न्याज़ी खिलाफ सख्त कार्रवाई कई वञे। इंसाफ के तहरीक इंसाफ न बणाइण घुर्जे। पंजाब असेंबली में डिप्टी स्पीकर दोस्त मोहम्मद मज़ारी खिलाफ बेएतमादी जो ठहरा मंजूर। पीटीआई अगवान राजा बिशारत डिप्टी स्पीकर खिलाफ बेएतमादी जो ठहरा पेश कयो, जैसे ऐवान अक्सरियत राय से मंजूर कर वरतो। पंजाब असेंबली में सुभाणे शाम 4 वगे स्पीकर की चूंड कई वी। जुडिशियल कमीशन के इजलास में चीफ जस्टिस के नामजद जजन जा नाला अक्सरियत राय से रद्द। चयन की भेंट में 5 वोट खिलाफ अचण ते इजलास खत्म किया वियो। सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस उमर अता बंदयाल की सदारत हेठ जुडिशियल कमीशन जो इजलास थियो। ज़रियन मूजिब चीफ जस्टिस के नामजद 5 जजन जा नाला अक्सरियत राय से रद्द किया विया। सिंध हाई कोर्ट में जस्टिस हसन अजहर रिजवी, जस्टिस शफी सिद्दीक, जस्टिस नेमतुल्लाह के नालन ते गौर वीचार। महंगाई के मारल अवाम के बिजली जो वधिक हिक झटको। कराची के शहरनि लाइ बिजली की कीमत में 11 रुपया 70 पैसा वार नेपरा मंजूरी ॾेई छॾी। मुल्क के ॿियनि हिस्सनि लाइ बिजली 9 रुपया 89 पैसा फी यूनिट महांगी करण की मंजूरी। डॉलर की ऊंची उड़ाम जारी। डॉलर मुल्क की तारीख की बुलंद तरीन सतह ते पहुंची वियो। इंटर बैंक में डॉलर 3 रुपया 98 पैसा महंगो थियण बैदि 240 रुपयनि जो थी वियो। ओपन मार्केट में डॉलर 241 रुपयनि जो थी वियो। 10 ॾींहनि दौरान डॉलर की कीमत में 29 रुपयनि ताईं वाहत आई। बलोचिस्तान में बरसात और बोट तबाही मचाए छड़ी। घर और फसल तबाह। मुख्तलिफ वाक़ियन में 11 ॼणा फोत। बलोचिस्तान जो सिंध से 4 ॾींहनि खां ज़मीनी राब्तो कटियल। कोयटा कराची शाहरा भी मुख्तलिफ हंधनि ते पुलियो टुटण सबब आचर ताईं बंद कई वई। लस मेले के इलाइक़े ओथल में पानी के वहकरन में लुढ़ी वियल 4 ॼणनि जा लाश हथ। रस्ता और पुलियों टुटण के नतीजे में केतरनि गोठन जो पानी में ज़मीनी राब्तो पाण में कटजी वियो। मुख्तलिफ इलाइक़न में गाड़ियों भीजी वञण सबब मुसाफिर परेशानी जो शिकार। सिंध के मुख्तलिफ इलाइक़न में बरसाती पानी निकाल न थियो। रोड रस्ता घर पानी पानी हेठ। केतरा ही घर ढही पिया। मुतासिर रहवासी खुलियल आसमान हेठ बेगारो मददगार वेठल। खानपुर महरवे जो गोठ रमजान लाशारी में बरसात का पोइ 20 खां वधीक कच्चा घर ढही पट पइजी विया। बरसातुन योसी अकरी के अक्सर गोठन के बोड़े छड़ियो। गोठ फकीर गुलाम हुसैन शर, गुलाम खान शर, खान मोहम्मद खान, इकबाल हाजी पीरोज और गोठ उमरदीन समेत मुख्तलिफ गोठन जा बरसात मुतासिर गोठाणा घरन में बरसाती पानी मौजूद हुजण सबब
दर बदर बनल। कोडे जी बरसा गोड दड़ी लंजवानी में सिम नालो ओवरटॉप थियण सबब पानी घरन में दाखिल थी वियो। गुडू बैराज वट पानी के वहकरण में तेजी से वाद वारो सिलसिलो जारी। कंट्रोल रूम मौजूद गुज़िरियल 24 कलाकनि दौरान गुडू बैराज वट 29,440 क्यूसिक पानी के वहकरण में वाद थी। गुडू वट पानी जो मथाऊ वहकरो 3,13,528 क्यूसिक ऐं हेठां वहकरो 2,91,812 क्यूसिक रिकॉर्ड। मुल्क में बरसातुन का पोए पैदा थियल सूरत हाल बाबत वजीर आजम शहबाज शरीफ की सदारत हेठ आला सतही इजलास। वफाकी वजीर, सेक्रेटरीज ऐं बिया शरीक सिंध के वडे वजीर मुराद अली शाह वीडियो लिंक जरिए इजलास में शिरकत कई। इजलास में आगाही ॾींदे वडे वजीर मुराद अली शाह चयो आहे सिंध में बरसातुन दौरान 47 ॿारनि समेत 93 ॼणा फोत थिया। सिंध अंदर जुलाई दौरान बरसातुन जो सिलसिलो शुरू थियो। सूबे में चौपासे जी सीजन में 48.3 मिलीमीटर बरसात थी। वडे वजीर मौजूद सिंध अंदर जुलाई दौरान बरसातुन जो सिलसिलो शुरू थियो। सूबे में चौपासे जी सीजन में 48.3 मिलीमीटर बरसात थी। बरसातुन दौरान कराची वाटर बोर्ड के सेवरेज लाइन के नुकसान पहुतो। कराची जा अहम रोड रस्ता MPM काज़वे ऐं कोरंगी क्रॉसिंग काज़वे मुतासिर आहिनि। सिंध सरकार सिंध में गैर कानूनी तौर तरसल अफगान पनाहगीरन के नेकाली ॾियण जो ऐलान करे छॾियो। सूबाई वजीर नासिर शाह चयो आहे त ॾोहनि में मुलविस अफगान पनाहगीरन के कानून मूजिब सज़ा मिलंदी। ॾोहनि में मुलविस अफगाननि के सज़ा बैदि सदन मुल्क वापस मोकिलियो वेंदो। मीडिया से ॻाल्हाईंदे नासिर शाह चयो आहे त PTI जी सियासत कूड़ ते बदल आहे। इमरान जे ख़त ते मेंबर नाअहल ऐं ॿिए पार्टी जे सरबराह जे ख़त खे न मञियो वियो। हलीम आदिल शेख खिलाफ का भी इंतकामी कार्रवाई न पई थे। कुछ इलाइक़नि में बरसाती पानी निकाल नाहे थियो, उन ते हू माज़रत करे थो। सिंध हुकूमत इंतकामी सियासत ते यकीन नथी रखे। हलीम आदिल शेख सरकारी ज़मीन ते कब्जो कयो आहे। इत्तलात के सूबाई वजीर शर्जील इनाम मेमन चयो आहे त छा सरकारी ज़मीन ते फार्म हाउस ठाराइण जायज़ आहे। हलीम आदिल के एंटी करप्शन टीम कार्रवाई कंदे गिरफ्तार कयो। शर्जील इनाम मेमन मूजिब आसिफ जरदारी जल्द ॾे वापस ईंदो। इमरान जूं निंडूं हराम थी वेंदियूं। PTI के सिंध में उम्मीदवार ही न पिया मिलनि। सुप्रीम कोर्ट के खुदमुख्तारी के आईनी तहफ़ुज़ हासिल आहे। सुप्रीम कोर्ट जा इख्तियार वधाए सघजनि था, घटाए नथा सघजनि। अगूणे वफाकी वजीर शेख रशीद चयो आहे सुप्रीम कोर्ट के अदलिया जो कातिल चयो वियो। सुप्रीम कोर्ट के खीसे जी घड़ी या हथ जी लठ बणाए नथो सघिजे। पंजाब जो सियासी किचरो गटर में उछलियो वेंदो। नेब जे मनपसंद तरमीम भी ख़त्म थींदी ऐं समुंड पार रहंदड़ माण्हुनि खे बि वोट जो हक़ मिलंदो। $250 ऐं $7 अरब जा ज़ख़ीरा घटिजी विया आहिनि। मुल्की मिल्कियतूं विकिणण खां पोइ अॻु संदन खेल ख़त्म थी वेंदो। चूंडूं अक्टूबर या नवंबर में थींदियूं। न मनपसंद कानून साज़ी थींदी, न ई नवाज शरीफ ईंदो। अगूणे सदर ऐं पीपल्स पार्टी जो शरीक चेयरमैन आसिफ अली ज़रदारी आलमी वबा कोरोना में वड़जी वियो। समाजी राब्तनि जी वेबसाइट ते जारी कयल बयान में बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजे वालिद जी कोरोना टेस्ट के हवाले से आवाम के आगाही ॾिनी। बिलावल भुट्टो ज़रदारी मूजिब आसिफ ज़रदारी की कोरोना टेस्ट रिपोर्ट हाकारी आई है, जंहिं बैदि हुन पान के घर में आइसोलेट कर छॾियो। बिलावल भुट्टो मूजिब आसिफ अली ज़रदारी की कोरोना वैक्सीन मुकम्मल थी चुकी है। खेस मामूली अलामतूं आहिनि ऐं संदसि इलाज जारी है। सिंध जे 20 खातन में फोती कोटा तहत 326 नौकरियों की मंजूरी। चीफ सेक्रेटरी की सदारत हेठ फोती कोटा बाबत इजलास। सेक्रेटरी कानून का फोती कोटा पॉलिसी ऐं समूरन डिप्टी कमिश्नरन का गुज़िरियल 6 महीनन की DRC की रिपोर्ट तलब। सिंध पुलिस के 76 इंस्पेक्टरन के DSP के उहदन ते तरक्की माणींदड़ पुलिस ऑफिसरन की मान में सेंट्रल पुलिस ऑफिस कराची में तकरीब मुनक़िद।
IG गुलाम नबी मेमन पारा तरक्की मानीदड़ DSPs के ॾोहनि ते ज़ाब्तो आणण जी हिदायत। संदसि चवण आहे त कराची समेत सिंध में अमन अमान जी सूरतहाल खे ख़राब करण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। हैदराबाद में बिलाल काका कत्ल केस में गिरफ्तार 6 जवाबदारनि खे अदालत में पेश कयो वियो। मुख्य जवाबदार शाह सवार पठान खे रिमांड मुकमल थियण बैदि सेंट्रल जेल मोकिलण जो हुकुम। 3 जवाबदार ॿीहर जिस्मानी रिमांड ते 2 ॾींहनि लाइ पुलिस हवाले। जाफराबाद वेझो ज़मीनी तकरार तां भाइरनि में झेड़े दौरान भाउ खे बचाईंदे भेण मारिजी वई। एक औरत जख्मी। वाक़े बैदि मक़तूलनि जो मर्द ऐं ज़ख्मी औरत अस्पताल मुंतकिल। जवाबदार नज़ीर खोसो गिरफ्तार। जोही बरसा RD 88 वटि बोड जे पानी में वेझण दौरान नींगर बुॾी वियो। ॻोठाणनि पारां अली खोसो जी ॻोल्हा जारी। ठारूशा बरसा ॻोठ ठठ गोराव में बरसात सबब भित किरण सबब नींगर वही चना मलबे हेठां दॿजी फोत। गंबड़ बरसा ॻोठ फौड़ी चांडियो में घर जी भित किरण सबब 8 वरे जो नींगर शकील चांडियो हयाती विञायो। ठारूशा में बरसातन का पोए गैस्ट्रो कर खयो। मर्ज में मुब्तला 2 नींगर फोत। पौरत साबिर चना जा 2 पुट 5 वरे जो मोहम्मद अदील ऐं 4 वरे जो अकील चना फोत थी विया। ऐं सेठारजा में जाली नोट हलाईंदड़ औरतुनि जो गुरोह जाली नोटनि समेत सोगो। 2 औरतुनि समेत 3 ॼणनि मथां ठगी ऐं जालसाज़ी जो केस दाख़िल। पुलिस मूजिब गुज़िरियल कुछ ॾींहनि खां शहर अंदरि जाली नोट हलण जूं शिकायतूं मिली रहियूं हुयूं।